एमे आइल काबर नहीं डाले हो? एमे आइल के जरूरत पड़थे। आइल? ते गर्मी में बाप रे, गर्मी में तो हलाकान हो गे जीव ह। अउ वो डौका ह, पता नहीं कहाँ मर गे हावय। शादी हो के आए, जब ले उही कूलर हावय, मोर बाबू दिए तेने ह। बात तो अइसे अइसे करथे जइसे कि का बतावंव ए डौका ला मैं हर। जीव ह हलाकान हो गे दादा। कब बनवाही कूलर ला? लगत हे मोर बाबूजी ला कहे ला पड़ही फिर से। आयन दे ला, तो मैं बतावत हंव। ए, डौकी, अरे, का बड़बड़ बड़बड़ करत हस ओ? तो फिर भी क्या है? का? का का? अतना गर्मी लगत हे, कूलर ला कई घंटा तोला बोले बनवा दे करके। अरे, तोर बाप हा वइसने कूलर ला दे, बिगड़हा बिगड़हा लोकल वाला दहेज में दे हो, हाँ? मोर बाप के ऊपर ठन जाता है। कूलर महंगा महंगा वाला दे रहितिस तो का बिगड़ी। अब ये साले के शादी हे, 1 साल घलो नहीं पूरे हे, 1 साल में गारंटी घलो, बिना गारंटी वाला कूलर करे लाए हो। मोर बाप हर तो बने दिए रहिस, तैं हर चला चला के ओला बिगाड़ डारे। सुन ना, का? बिना गारंटी के कूलर, अउ का पता तोरो गारंटी के हवय कि नहीं हवय हो, त रहिबे तहन भाग जाबे हो, हैं? छी, तैं दारू पी के ना तो कइसे आगे बढ़ गया था? शरम नहीं लगे तोला? कहाँ आए मैं बोल जा रहा हूँ। तैं कूलर ला बनाबे कि नहीं? अरे, कूलर के टेंशन मत ले, इतना गर्मी बढ़ गई हो। देखा नहीं हो, मैं तो पूरा खराब हो गई। अरे, पंखा चलत हे, तेकर बावजूद तो इतना गर्मी लगत हे। तैं हर तो पी खा के आ जात हस, है ना? अउ मैं हर गर्मी मरत हंव। दारू पी के आए, मर तो जाबे, इतना पियत हस गर्मी में। सुन ना, मोला गर्मी नहीं लगे भाई। तोर कस डौकी मिल गे हे यार, एसी फ्रिज सब फैल गे। साले के सीन में चटकबे ना, तो ठंडा ठंडा लगत रही भाई। तैं फालतू बात मत कर, तैं कूलर ला बनवा यार। सुन ना, ए पैसा मिला तो ओ ढोल भैया ला फोन कर दे, मैकेनिक ला, मैकेनिक ला फोन लगा रहे हंव, बात कर रहे हंव, वो आही अउ कूलर उलर बनाही भाई। कब आही? वो मेकअप ला देखा था। अरे आज है ना, शाम तक आ रहे हैं, अभी बात करा समय होती। कब बात करबे? मैं फोन लगा सुना। तैं नहीं करबे तो मैं करके छोड़ दे। नहीं, नहीं, ओकर टेंशन मत ले, कूलर ह बन जाही, आज के डेट में बनी। अगर आज के डेट में नहीं बनी ना, तो कल सुबह मोला तक मैं के छोड़ देबे। नहीं, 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 टेंशन मत ले, अभी मैं बात करता हूँ। सुन ना, का? तैं रात दिन भाई मइके, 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 मइके करा रही सर, अउ मइके वाला नहीं बुलाए का वो? हैं? काबर बुलाओ मइके वाला ला? अच्छा, तो जा अपन मइके में। अच्छा, जाओ ना। हाँ। ठीक है, जाओ तो फिर। नहीं, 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 नहीं जाने है भाई, सुन ना, मैं जात हूँ, ढोल मिस्त्री बुलात हूँ, हाँ? वो भोंदू टूरा हे, हाँ, हाँ, हाँ। किराना दुकान वो डरहा वाले, हाँ, हाँ। उकर कूलर ह बिगड़ गे हे यार, त चल न बना के आ जाबो। चल, चल, चल। अरे चल, चल, चल। अरे इही तो है भोंदू घर का। अरे चल, चल, चल। ए, भोंदू। ए भोंदू। अरे कोनो घर में हा का वो? कोने मंगइया हे का? अरे नहीं, अरे ढोल मिस्त्री कूलर वाले। अच्छा, आगे लगथे। हाँ, चल, चल। अरे चल, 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 चल। आवा, आवा। ए, आवा, आवा, आवा। ए, कहाँ है कूलर, कहाँ है? कूलर भीतरी में हवे। हाँ, चलो ना, अंदर में चलो ना। हाँ, आवा, आवा। अरे, चल, चल, चल। तो जाना, पर्दा ला खोले। हाँ। आवा, आवा। ए, कहाँ है कूलर, कहाँ है? दे कूलर हर हवे। कते करे? ए, दे हर, दे हर का, दे हर। अच्छा, एक कूलर हे? हाँ, बने असन बनाहा, बने हवा आवे। कहात लगे ढोल मिस्त्री। कूलर वाले। कूलर वाले ऐसे ढंग के बनाहूँ, मोर हेल्पर हे ना। बाकी ता ये कब से नहीं चलत हे? ए हर बने हफ्ता भर हो गे। हवा फेंकथे? हाँ, लेकिन थोड़ थोड़ फेंकथे, फेर बंद होथे, फेर चालू होथे। टेंशन काबर लेथस? टेंशन कइसे नहीं लूँ? अतका गर्मी में बिना पंखा के सोवत हों ता। अरे, त पहिली फोन करना रहिस ना, पगली। मैं हा अपन डौका ला बोल बोल के थक गंव। डौका ध्यान नहीं दे। नहीं दे। वो अपन चीज में ध्यान देथे। हाँ। अब तो गर्मी हे ना, तो वो हेल्पर धोती, टेंशन मत ले, तोला फुल ठंडा हवा मिलही। एक मिनट, थोड़ा चेक करन दे। आज मोर कूलर बन जाही लगथे। हाँ, बन जाही, बन जाही। अभी तत्काल देखबे, ठंडा ठंडा हवा फेंकत हे। बाई। हाँ? इमे आइल काबर नहीं डाले हो? इमे आइल के जरूरत पड़थे। आइल? आइल वो का हे ना, जो मोटर जो चलथे नहीं, त सर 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 गदगिद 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 फेंकथे, वो थोड़ा ना जाम हो गे। कंटिन्यू यूज करबे ना तो फ्री रहिथे। अब मैं तो तेले नहीं डाले हो। तेल नहीं डाले हो। पूरा जाम हे। पूरा जाम हे, त एमे तेल डाले लगे, तेल के जरूरत हे। जाओ, लेके आ तेल। त तुम्हर मिस्त्री तेल भर के नहीं आए का? आज पैसा लगही, बता दीजिए। घर मिल जाथे, जो भी तेल होहे, ले लाओ। हाँ। अब मैं तेल लेके आवा। फल्ली तेल, नारियल तेल, डाढ़ियल तेल, अंडी तेल। अंडी तेल, सरसों तेल, हाँ, तेल लेके आओ। ले ठीक हे, रुको, मैं तेल लेके आवा। भाई, हाँ। एला ना आज उतारी देथन, तभे तोरो खर्चा निकलही बे। तहूँ ला सांझ के एक अद्भुत जरूरत पड़थे, अउ मोला बाटल के पड़थे। यही तो उघाड़े के मौका हे। थोड़ा खोल खाल के देखे पड़ही, अंदर में मोटर फॉल्ट हवे। हाँ। इसीलिए पूरा अच्छा। अरे। हिमगंगे तेल लाव, चल। चल जाही। चल जा, चल जा। वो तो गर्मी में बहुत काट कर देथे। हाँ, हाँ। उस्ताद, लगाओ। आय? लगाओ। हाँ, खोल ना। खोलो। खोल के लगाओ। हाँ, लगा ना, खोल के लगाबे। हाँ, हाँ, हाँ। देखबे। अब जेन जेन जगह ना नहीं जाथे ना, वो जगह पेल के लगा नहीं, पेल के लगा दे, वो चल दिही। तहान खुद फ्री हो जाही, फ्री हो जाही, टेंशन ना ले। देख उस्ताद, कस के देख तो। रहा तो। ये देखो, चालू करके। चालू करके देखे पड़ही। देख, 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 करिया। हाँ भैया। लगा नहीं करना। लगा। देख ले, चालू होइस। हाँ, हाँ। आई? ये सुन ना। तुमन कैसे बनाए हव का? अभी बना था, अभी भाई, आइल डला हे, आइल डला हे। अउ खर्चा मंगत तइसे लगत, देख तो। अउ अतका म तुमन नया कूलर खरीद लूहू। नहीं, नहीं, ज्यादा नहीं लगे। ये चेक कर तो, चेक कर। मैं चेक करत हूँ। अरे मिस्त्री ला हे कि मैं बनाओ नहीं सकता कूलर ला। 5 मिनट लगही भौजी, 5 मिनट। भौजी? पता नहीं, भैया, कोई भी भैया के डौकी होबे। कोई भी भैया के नो हमें ना। नहीं, प्राइवेट भैया के डौकी होबे कि कैसी गोठियाथे? नहीं, नहीं। हो गए। हो गए। चालू करके देख। अपन हाथ में चालू करके देखो। अपन हाथ में, अपन हाथ में। हो जाही ना? हाँ। करे हो गया? ना। भाग, भाग, भाग। कति चला चला? नहीं चला थे। थोड़ा बहुत समय। ए, थोड़ा से अउ 5 मिनट हो जाए। अउ कत्ते टाइम लगही? 5 मिनट लगही, मेकअप भी तो फटत हे। मोर मेकअप उधर। ले, ले, करो सर। करो, करो। ये वाला तार का कहाँ जोड़ना है उस्ताद? ए, ओमे सिंगल में जोड़ ना, सिंगल में। नहीं, होथे चीज। डबल में जोड़ दे, सुन ना। हाँ, डबल में जोड़ दे, डबल में जोड़ दे। गर्मी लागत हे मोला। हाँ, एकदम मेकअप फटत हे सर। मेकअप हाँ, ऐसे हे ना, तो ऐसे फटत हे। मेकअप हाँ फटत हे। चल। मेकअप उतरत हे। ए, उतरत वो के मतलब हे, वो फटत। वो वाला एक ठो हथौड़ी रखी। ये हथौड़ी, चल दे, चल दे, दे। मशीन में काटे पड़े, काफी पंखा के ज्यादा लोड होथे भाई, एक, दो, तीन, चार पत्ती हे। खींचत नहीं हे ना, देख ना, खर्चा तो होन लग, खर्चा लग गया। तुमन बना देवा, मैं खर्चा दे दूँ। मेकअप हाँ फटत हे, उतरत हे। एकर नोनी के मेकअप हाँ। चेक कर, जल्दी कर, जल्दी कर। जब तक के मैं थोड़ा सहारा दे देता हूँ। मोर हावय, साड़ी में ओमा धूप ले। नहीं, एकदम चेहरा डैमेज हो जाही ना वो तो। चल जल्दी कर रे। अउ खर्चा लगा। ज्यादा नहीं बैठे, 5500 लगा था। मुसवा के निकाले पड़ही। मुसवा फंसे। मोला तो चक्कर आए लगिस। चक्कर आए, ये संभाल में करे। तुरंत चलही कूलर, तहाँ चक्कर बंद हो जाए। ऐसे कर, ले जल्दी दे, जल्दी दे। मुसवा के निकाले पड़ही हाथ का घुसेर के। ये हाथ तुमन कैसे मिस्त्री आ, अरे, मुसवा घुसे रे बोलता? अंदर में घुसे। अंदर में घुसरे, आवाज आथे कुछ, आवाज आथे। हाँ। चल देख तो मिस्त्री, देख तो। जल्दी देख। देख जी, जल्दी चेक कर, जल्दी चेक कर। ओमा, ओमा आरी हे भाई। आरी हे। काटे लगही। निकालो का। ए ले, ए ले, आरी में ए काटे लगही। चल चेक कर तो। ये चार पत्ती क्या है? हाँ। एक ठो काट दो। काट दे एक ठो ना। एक ठो काट दो। काट दे एक ठो ना। हाँ? एक ठो चलही त ऐसे ऐसे चल जाए। झन काट, झन काट। बराबर चलही त बने लगथे कि। रहन दे, रहन दे। चल देख तो। फंसा दो उस्ताद। हाँ। ये चल रहे हो। लंबा है जी। हाँ, चलो। हाँ। गर्र। कैसे मशीन है का? आवाज ऐसे ना। कटत हे, धीर लगा। चेहरा डैमेज मत हो, जल्दी कर रे। हो गया, हो गया। अब चल। चलही? अब फुल चलही। चालू कर तो उस्ताद, देख तो मैं अपन कति बना दे रहा हूँ, मोर तो नहीं होथे भाई। हाँ। अरे वाह, कूलर बन गे। हाँ, हाँ, हाँ। बड़ा अच्छा मिस्त्री है। हाँ, ये बिल ला बता देना। ए, 5000। कतना होइस के? 5000। 5000। ये कूलर के बनौनी तो 5000? हाँ। 5000। ये कूलर हर 5000 के होही अउ तुमन कैसे 5000 बोलथा? अरे पगली, ये जो कूलर बने पार्ट टाइम में, तो मरत जियत ले बने हे। हाँ। ऐसे नहीं तो मैं 5000 हूँ, 500 दूँ मैं, हाँ। अरे उसका सामान लगे हे, नहीं लगे। पूरा वो स्क्रू का सेट नेट करे, तेल डाले, पूरा आदमी काटे, सब करे। मोरे घर के तेल, मोरे घर के बिजली, अउ मोरे घर 5000 मांगा। एकरे तेल, एकरे बिजली। तेल तो एकरे, ओला जानत हो, बिजली नहीं जानो, तेल बिजली तब करे। हाँ। अब चले जाओ, मैं तुम्हारा 500 देखो लाके, ठीक है? अम्मा मेकअप बराबर हो लेकिन सुन ना, जब भी बिगड़ही, कुछ भी होही, फोन कर लेकर। ये जो करिया है ना, ये पूरा टैलेंट हो गया है, ये चालू करके दे दे। मैं तो चालू कर दे। ये है ना, कोई मैं रहूं चाहे मत रहूं, लेकिन चालू करके जो करिया है ना, वो हा मोर से कांटेक्ट अब बात पूरे बस के नहीं है। जेन भी चीज बिगड़े है, जेन भी चीज है, पंखा, कूलर, टीवी, अलमारी, फ्रिज, गोदरेज, सब। कुछ भी बना। सब। हाँ, ठीक है। आदमी बिगड़े तेनो को बना दे। हाँ, हाँ। मतलब काहे ना, कुछ मतलब भी स्क्रू ढीला उला हो रहा है, कसे कर देते हैं। अभी सीखे हुए करे उस्ताद। हाँ। कैसे मिस्त्री हो तुम? नहीं, एक नंबर मिस्त्री है। हाँ, धमनी में एक तरफा नाम चलते हैं। कौन? हाँ, तभी बनाए हवे। सुना। हाँ, हाँ। ए भौजी वो, ए भौजी, मैं चंदुआ हूँ वो। सुनो भौजी, एती आ, एती आ। का हो गे? सुने हो तोर कूलर बने कस के हवा देथे भौजी। हाँ, देथे ता। हमर घर के कूलर ना भौजी, एकदम माँ की कसम का दूँ, झुकुर झुकुर चलथे, हवा पानी नहीं आथे भौजी, मैं ना आराम करे आए हूँ। चल, उठा करके, काबर आराम कर रहे? सुन ना भौजी, मोर डौकी मइके चल दे हे वो, तो सुन ना, मैं थोड़ा आराम कर लेता हूँ। सुन ना भौजी, एक करा भुइयां, भुइयां, भुइयां बैठ लेते हैं। चल, जा, जा, जा। नहीं, नहीं, सुन ना, तुम्हारा कूलर चलत नहीं करे। नहीं चलत हे, अभी बनवाया है मिस्त्री हा। वो नहीं भौजी, बनाए मिस्त्री ला है। वो नहीं। मैं हा का जाना, तो भैया भेजे हा। ले जा, बना। सुन ना, सुन ना, ले भौजी, थोड़ा महू मिस्त्री अरे, कैसे करथस? अरे, बनाए वाला कर, दादा, थोड़ा कर, हमारे होटल चल लूँ। अच्छा। ए भौजी। का हो गे? ए, कोन हे वो? नहीं दिखा तो लोग। अरे, करिया तार आए हैं। अरे, डॉक्टर हाँ, हाँ ना, हाँ। काकरो भी बिगड़ जाथे ना, त दोनों झन। ए, सुन ना, हाँ। इतना पसीना निकलथे, हाँ। तो जल्दी बना लो बे। बस 1 मिनट। हाँ। 1 मिनट। 1 मिनट लगा। 1 मिनट। गांव में होय चाहे दूसरा गांव होय, पड़ोस के होय, इति होय, इति होय, हमन बनाई काम ला कर। हाँ। अरे मिस्त्री बढ़िया हो। तो सुन ना, जल्दी बना, गर्मी बहुत लगथे। हाँ। अब भौजी तो लबारी मारत रहे, जल्दी बनवा लो, मैं चलते नीचे में सो हो गया, 1 मिनट, 1 मिनट। अभी ये चलही तो सुबह तो उड़ाए लगही। ऐसे का? हाँ। जाड़ लगे लगही नहीं पो। 5000 लगथे, देबे? 5000 में नया कूलर आ जाथे भौजी, मैं कहा? सुन ना। कोनो बेवकूफ बनाथे। नहीं, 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 बेवकूफ वाला बात नहीं है। रिपेयरिंग के लगबे करथे, नया सामान नहीं होते। 5000 लगही भौजी। हाँ। उत्तम तो तुम्हारा कसम, मोर भैया बर नया भौजी आ जाती, मतलब कूलर आ जाती वो। चाहे कैसे आवे उठा दे। अरे नया कूलर आ जाती पगली, एकर चक्कर में कहाँ पड़ गया चोरहा चमारहा, ये बनाए लाथे तोला। ले, हो गे भैया, कूलर बन गे, पैसा। पैसा बन गे, कूलर चालू बस तेरी है। ये चल, चालू करके दिखा। अब अरे दादा, रुक जा, रुक जा, थोड़ा भौजी, रुक ना, बैठ ना, बैठ ना। कैसे लगा? बैठ। दुनिया बैठ ना, बैठ। बैठ। देवर भौजी है ना? अबे तुम साले दुनिया में हाँ, कैसे? वाला हो। 2 मिनट समय ले लो। ये चलो रे, तू वो पसीना निकला। कैसे पसीना पसीना हो गए? तबे तो घर आता हूँ, घर के कूलर फेंकने वाले फेंकने वाला हो। तो सुन ना। हवा एखन के नहीं जाती। सुन ना, हाँ। मोरो घर के कूलर ला बना दे का? हाँ। तो सुन ना, आज समय दे, काल दे हो। ये जब भी बोल। हाँ, हम तो खाली छन हम। खाली एक काम करबे, काल ना, हाँ। मन, हाँ, अभी मैं घर जात हूँ, अपन बाई मन, हाँ, कूलर बनवा। हाँ, चल, ठीक है। कूलर भी नहीं काम। अभी बिगड़े हे। ये पैसे नहीं देते, कूलर घर पर पहुँचा दे। हाँ। हाँ। पैसे दे तो 500। अच्छा, ठीक। ये ले। तो ले मोर कूलर ला बना दे। हाँ, बिल्कुल। मैं जात हूँ, हाँ। ले भौजी, तोरो घर नहीं आ, बड़ा भाव खा दे कूलर। हाँ, ले, ले, जा। अरे नहीं आओ। अरे नहीं आओ, झूठा। अरे तोर, मोर सुन ना, तोर डौका हे ज्यादा, मोर ना जूठा, तोर डौका हे, जूठा। सुन ना भौजी, मोर जूठा दारू मार कसम पी लेथे। आही कहिबे त हे, मैं जात हूँ। ए, चल, हो गे? हो गे, हो गे, हो गे। हाँ, हो गे। पैसा। हाँ, मैं लेके आता हूँ पैसा। हाँ। 5000 में नहीं मांगे, पसीना पसीना हो गया। लगीच ना। लगही, तभे बनही। एक दूसरे में चटोल दे है। हाँ, हाँ, हाँ। पैसा है। हाँ, ला, ला। सामान करा। और दे। ये ले। अब ये मिल गया 500 का। 500 मिल गया, चल हो गए। ले, अब कभी भी बिगड़ही ना। ए हा कैसे पानी फेंकथे का? वो फेंकथे पानी। हाँ, हाँ, ले जाओ। हाँ, ले, चल भाई, चल, चल, जल्दी चल। चल, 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 हो गई व्यवस्था, चल। कहाँ से आ जाती माँ? अरे साले मन पंखा बनाए हे कि नहीं बनाए हे यार? बोल लो, साले मन बोले रहे हैं। प्रीति, अरे साले, इतना गर्मी लगथे, प्रीति। आना जी अंदर मा। बन गे कूलर हो? हाँ, कूलर बन गे जी, बैठ, बैठ। देख, हवा ले, कूलर बन गे। हाँ, दही। हाँ, जी, चल। बंद कर, बंद कर। जाड़ लगे लगी। बंद कर लो, बंद कर लो। कहीं जाड़ लगे लगे जी? ओ, यार, ये साले ढोल ढोल मन बनाया। हाँ, ढोल ढोल, वो करिया आ रही से। और सुन ना जी। हाँ। ओ करिया दिमागदार हवय, अउ ढोल ढोल ला कुछु नहीं आवय। अब कतना पैसा लिस ओ? 500। 500 ले लिस? हाँ। अउ काय बिगड़े किस हे? काय काय पाना पेचकस करत रहिस हे, तेल उल्टा रहिस हे। तेलो डालिस हे? हाँ। सारे बेटा मन लगा है। 200 में बात हो रहिस हे, 500 रुपया झटक लिस। 200 में बात? हाँ? मोला तुमन 5000 बोलत रहिस हवय। अरे दादा रे। मैं हा 500 दिए होला। त ले जी, पैसा वैसा ला मार, कूलर तो बन गे ना। हाँ, कूलर बने बन गे। दुरा दिसत तो। हाँ। है ना? ठंडा ठंडा। हाँ। मजा लेबो भाई। हाँ, हाँ। ले जी, कूलर ला चालू कर, तह बंद कर देथा। सुन ना, मोला ठंडा लगत हे भाई। ठंडा लगत हे? कैसे करथा जी? चल ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।